जब रोहतास के सांप के लड़या था धर्मवीर जी, ये तो एक उसने उसकी परीक्षा लेणी थी, या शर्त लगी हुई थी स्वर्ग में। वहां जिक्र करने लगे कि भाई वशिष्ठ जी, कि मेरा जजमान इतना धार्मिक सै, इतना दानी सै, उस बरगा कोई कोनी। तो विश्वामित्र बोल्या, जाणू सूं मैं। वरुण देवता पे पुत्र लिया था सिर्फ मात्र 12 साल के लिए। फेर शर्त धर दी, बोल्या, भाई 12 साल हो गए, उल्टा दे, नहीं तो इसके बदले की भेंट दे। तो एक बामण का छोरा ले लिया मारण खातर। इसा बोल्या दानी है। हाँ, वरुण पै सुत उधारा लिया, ना मौके पर उल्टा दिया। किया हरिचंद ने जुल्म कमाल, मारणा ब्राह्मण सुत धार्या रे, के मेरी बलि चढ़ा। हाँ। तो नहीं बोल्या भाई, मेरा कोई छोटी मोटी बात कोनी। तो ऋषि उसको नाग लड़ने के बाद एक झलक सी आती है और भगवान बाणे में दिखाई दे सै, हाथ जोड़े है लड़का, बिना साज के करूंगा मैं। रे तेरा भूलो नहीं एहसान, भुला दे ऋषि माता मेरी नै रे, तेरा भूलो नहीं एहसान, भुला दे ऋषि माता मेरी नै। ओ ऋषि मैं मर्या, मर्या, मैं मर्या, मनै यो दंड किस करणी का भरया। हे जी मनै दंड किस करणी का भरया। हरया तनै केले के समान, फिर हरया तनै केले के समान, चीर दिया विष बड़े बेरी नै। हे रे तेरा भूलो नहीं एहसान, भुला दे ऋषि माता मेरी नै। ऋषि मेरी मरते की ले लिए दया, ये जी मेरी जननी माँ नै न्यो कह्या, मेरी तो जननी माँ नै न्यो कह्या, पकड़ रह्या काल बली बलवान, भाज सिंघणी तेरे घेरी नै। रे, रे, तेरा भूलो नहीं एहसान, भुला दे ऋषि माता मेरी नै। ओ कह दिए तू निरभाग कर्म हेठे की, फिर कुछ दया करना जेठे की, हे जी कुछ दया करना जेठे की, तेरे सुंदर बेटे की स्याणी घेर ली हो दुख की घेरी नै। हे रे तेरा भूलो नहीं एहसान, भुला दे ऋषि माता मेरी नै। हे रे यो छंद लख्मीचंद नै धरया, जा मेरी माता नै बेरा करया। हे रे जा मेरी माता नै बेरा करिया, न्यू कहिए तेरा चांद दाब लिया, आण काल की रात अंधेरी नै, तेरा भूलूं नहीं एहसान। भुला दे सी माता मेरी नै। जय सिया राम, जय सिया। हाँ। नहीं, राजा हरचंद का तो लड़का था यो रोहतास, जन्म लिया इसने। वरुण देवता की तपस्या करी। बोला, भाई, मेरा पुत्र के रूप में तेरा जन्म लेगा मेरा पुत्र, लेकिन दूंगा तन्नै 12 साल खातर। 12 साल के बाद यो मेरा पुत्र तेरा रोहतास नहीं रहेगा, इसनै मरना पड़ेगा। समझे कि नहीं? जन्म तो राणी कै लिया था बेटा, जेठा ए था। हाँ, था तो उसे का, और किसे थोड़ी की था वो। वो तो न्यू था कि भाई दूंगा 12 साल खातर। तब वो मांगण आ गया, न्यू बोला, दे भाई, यो बेटा मेरा सै। बोला, दे दूंगा जी। लेकिन कहण का मतलब यो सै, जब नहीं दे तो इसके बदले में कोई ज्ञान दे। क्या थोड़ा रहेगा ये संशय? हाँ, बोलो। पेट तै जन्म लेके वरुण का कुकर हो गया, होए कोनी। चलो, चलो, नहीं आ समझ में आ, कोई बात। वरदान में, अच्छा, यो था, हाँ, एक जिसकी 12 साल ब्रह्मा जी आले मिले, कौन सा ऋषि था वो? नहीं, वो मार्कंडे। मार्कंडे। हाँ। आज भी जिंदा है। इसनै 12 साल की उम्र मिली। 12 साल की उम्र मिली। इसी तरह से महाभारत के अंदर जो अभिमन्यु पैदा होया, यो चंद्रमा का वर्षा नाम का पुत्र था। चंद्रमा नै बोल्या, मैं 16 साल खातर दूंगा, इस तै ऊपर दूंगा नहीं। तो बेटा तो अर्जुन का ए कहलाया, अभिमन्यु अर्जुन का ए कहलाया, सुभद्रा के पैदा होया। पुत्र किसका था? चंद्रमा का। इब उसनै भी नाट जाओ आप, या क्यों करो? न्यू ए मिल रहा था वो। उधारा मांग्या था वरुण ने। हाँ, वरुण पै उधारा नहीं मांग्या था। उधारा के कह के ले लिया 12 साल खातर, भी मैं पुत्रवान कहलाऊंगा। गति कोनी पुत्र बिना। हाँ, पुत्रवान कहलाऊंगा। उधारा शब्द तो पंडित जी नै जोड़ दिया कि भाई 12 साल खातर जो चीज ली जाओ उधारी बरगी हो सै। अब पूरी उम्र पाके मरवा तो वही हो। हाँ, गर्भ तो उस राणी का ही पैदा है। वरदान, जो चीज दान दे, जो उल्टी ले नहीं सकता। ले सकता है, ये ले रखा है इसमें सारी जगह जगह। वर्षा था अभिमन्यु, ले लिया 16 साल का, युद्ध मार के लिया, गैर से चंद्रमा राजी होया, खूब सांतल पीटी, बोला, मेरा छोरा आ गया, मेरा छोरा आ गया। जिंदा तो लेगा जी, जिंदा तो मार के ले, हाँ, मृत्यु लेगी, इसकी भी मृत्यु थी। लेकिन इसनै शर्त धर दी, बोला जी और की मांग ले, बोला किसे की जान दे दे बदले में। परीक्षा क्यूकर होंदी महाराज, अगर नहीं मांगता? हाँ, बिल्कुल, बिल्कुल।